ट्रेन आ गए संगवारी हो, और बहुत ही खुशी की बात है, लेट कर लेट से निकल के नाइट तो चली गई। ये देख सकते हो, अभी कुंती हवे। कुछ बोल ना, माइक तो लगे। आय, डर लगत हे मोला। डर लगत हे? ओकरा जा। और बहुत अच्छा लगत हे, देख सकत हो मोर पूरा, ये पूरा जो हे मोर मोटरा ल देख सकत हो संगवारी हो। बता। पुलिस वाले देखत हे, मारही तो डंडे डंडा। कौन पुलिस वाला? बहुत से। कौन दो पुलिस वाला दे है? हाँ, एकदम देखत रहिसे भैया। तो संगवारी हो, अभी फिलहाल हमन कहाँ जाबो, ये तो थोड़ा बहुत सस्पेंस हवय, मैं आप ला वीडियो के अंत में बताहूँ। लेकिन अभी तैयारी का है संगवारी हो, जोर शोर से हवय, और विशेष रूप से देखा जाए तो मतलब एक्स्ट्रा देखा जाए तो पूरा अभी तैयारी वगैरह है, सामान वगैरह हम भर चुके हमन, कुछ कुछ सामान बाकी हवय जेला हमन हा मतलब बताबो लास्ट में थोड़ा से। लेकिन मज़ा तो आने वाला है। थोड़ा सा लंबा टूर है, करीब करीब 500 किलोमीटर दूर जाने वाला है संगवारी हमन अपन घर गोंदिया से। और ऑब्वियसली मैं भी जाहाँ, कुंती माँ भी जाही। तो वीडियो के अंत तक में बने रहिए संगवारी हो, ब्लॉग बहुत अच्छे रहने वाला है। और चूँकि छत्तीसगढ़िया भी ब्लॉगर हन संगवारी हो, छत्तीसगढ़ के मन ही देखथे, तो छत्तीसगढ़िया ला सपोर्ट जरूर करिए संगवारी हो। तो संगवारी हो, आज खाए मिलही हमन ला गरम गरम पराठा खाए मिलही कुंती के हाथ से बने हुए। खैर, खा सकथन कि नहीं एमा के ला? बिल्कुल नहीं खा सकत। क्यों नहीं खा सकते हैं? देखे बर बनात हूँ मैं। देखे बर बनात हे। गौरी, तैं भी कुछ बोलो। जय जोहार संगवारी, मोर रील तो बनाथस ना बहुत ज्यादा। हाँ, बनात हूँ। कैसे नहीं बनाथस? नहीं बना। लाइक कर देगा, सब्सक्राइब, चैनल ला फॉलो कर देगा। हाँ। जानला हो संगवारी हो, अभी हमन जाने वाला हन बाहर, ओकर पूरा तैयारी जोर शोर से चलत हे। और गौरी बनात हे, का बनात हे गौरी? आलू भुंजिया। देख के एती बोल ना। आलू भुंजिया बनात हूँ संगवारी मैं। ये संगवारी हो देख सकत हो, आलू भुंजिया बनात हे गौरी ह। वाह। अच्छा लग रहा है आपको? एकदम बढ़िया लगत हे संगवारी हो। और ये हर आप देखत हो, ये हर बिलासपुर के रेलवे स्टेशन के जो ये स्टैंड हरे संगवारी हो, और बहुत अच्छा लगत हे। देख सकत हो मोर पूरा, ये पूरा जो हे मोर मोटरा ल देख सकत हो संगवारी हो। बहुत है, उतना ज़्यादा वजन तो नहीं है, बाकी अच्छा लगत हवे। बाकी तैं बता। अच्छा लगत हे तेरे को? चला। गाड़ी के नंबर याद है ना? हाँ, हाँ। कौन सा नंबर है? तोर गाड़ी के नंबर बता। तो संगवारी हो, देख सकते हो, अभी फिलहाल हमन हवन बिलासपुर जंक्शन म संगवारी हो, और सब तरफ ऐसे लगत हे संगवारी हो, यहाँ पे धुआं निकलत हे, त अगरबत्ती पूजा होत हे, ऐसे टाइप के लगत हवे। पुलिस वाले देखा और ये देख सकते हो, कैसे लगत हे बता? पुलिस वाले देखत हे, मारही तो डंडे डंडा। कौन पुलिस वाला? बहुत से। कौन दो पुलिस वाला दे है? हाँ, एकदम देखत रहिसे भैया। हाँ, तो ओमन अब जिम्मेदारी सुरक्षा के तो नहीं देखही। दे ना नोनी कान के धरत हे मम्मी। हाँ? कान के तो खेलत हे। कैसन पसीना पसीना हो गए हैं? तो गर्मी इतना लगत हे, नहीं लगत गर्मी? लगत तो है। देखा ते लाल लाल कैसे दिखत हे दीदी? नहीं, मेरे के ये लेस के वजह से। अरे, चला, चले। हाँ, चला। चला भाई, ओमे जाग भले बैठे गई था। 3 नंबर प्लेटफॉर्म। तो संगवारी हो, अभी तुम देख सकत हो, ये लइका कैसे चढ़ना जानत हस ना? कैसे? जानत हो। मई के घर है संगवारी हो। ये देख सकते हो, अभी कुंती हवे। कुछ बोल ना, माइक तो लगे। आय, डर लगत हे मोला। डर लगत हे? ओकरा ज्यादा ना। पहली बार चढ़े का? नहीं, हम चढ़ गए हो। संगवारी हो, देख सकते हो, अभी पहली बार चढ़े, ऐसे टाइप लगत हवे। बहुत दिन में डाल चढ़बे ना, तब लगथे थोड़ा से ना। हाँ। कैसे? आय? डर लगत हे का? डर लगी थोड़ा से। थोड़ा से। कौन सा प्लेटफॉर्म में है? बस एक रोक दे, सामान ला रोक दे एकरा। वीडियो बना के अपन पीछे से। सामान ला कौन देखी था? खोल के खिला। ढंग से रही ना। आ नोनी ला लगे लाबो। है? नोनी घर में रखी ना। ले ला, रख ले तुम। जा बिट्टू, जा, जा, जा। जाओ। ऊपर छोड़, छोड़ दे, मत छोड़। ऊपर जाबे ना बेटा, कहाँ है? जाने का निर्धारित समय 11 बजकर तो संगवारी हो, अभी फिलहाल मैं जात हन अपन प्लेटफॉर्म की ओर। और का हाल चाल है, बता तो। नोनी रोवत हे। हाँ, काबर रोवत हे? चुप, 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 चुप बेटू। मतलब देखे लइका मन, हाँ। चुप लाला। तो संगवारी हो, मैं सही बता रहा हूँ। एकर वजह से मोर कहना ये है कि थोड़ा सा रोवन देवा, लेकिन थोड़ा टाइम में पहुँचे होगा करा। ये हरे ना? हाँ, ये देख सकते हो संगवारी हो, नीचे के व्यू हवे और हमन जाथन नीचे। हाँ, ना सिंह। तीसरा नंबर प्लेटफॉर्म में। तीसरा नंबर प्लेटफॉर्म हम जाथन। बाकी कहाँ जाथन, ये अभी भी सस्पेंस है, तो वीडियो में अंत तक बने रहिए ना, तब समझ में आही आप लोग। तो बता ही देबो अंत तक, तो कोई दिक्कत नहीं है। तो संगवारी हो, हमर मन के वीडियो कैसे लगथे, कमेंट करके जरूर बताहा। तो संगवारी हो, हमर मन के जो ट्रेन हवे, तो कितना नंबर में आने वाला है? प्लेटफॉर्म नंबर 3 में आने वाला है। और अभी हमन ह लिफ्ट से जाबो ऊपर, फिर ओमा ले हमन ह जाबो प्लेटफॉर्म नंबर 3 में, है ना? हाँ। इमन ला देना, इमन पैंट का। संगवारी हो, अभी हमन ह ट्रेन के वेट करत हन। देखत हन सबके सब लोग बेसब्री से इंतजार हवय कि ट्रेन कितना बजे आही, कितना बजे आही। पता नहीं ट्रेन आई भी कि नहीं आई। घूमे हरिया, अरे लइका देखा था, ची ची करत हे। पूरा रो रो आके पूरा गड़बड़ घोटाला कर। ट्रेन कितना टाइम आही? संगवारी हो, बहुत सारा का बोलथे यात्री हवय, जिन मन पूना हटिया में ट्रैवल करने वाला है, लेकिन पूना हटिया पता नहीं कब आही नहीं। पूना खटिया हो गए। पूना खटिया हो गई है। माइक लेता रहा। नहीं लगा, कोई दिक्कत नहीं। संगवारी हो, हमर मन के ट्रेन आने वाला है, क्या हाल है? जोर से, जोर से बोलना, खाए नहीं कौन है। तो संगवारी हो, हमर मन के ट्रेन हवय, वो आने वाला हवय, इधर आही। हमर मन चढ़ के कहाँ जाबो, पता नहीं है। अरे रोवत हे, नहीं जाना है, कहते छोड़ दी। छोड़ दे, छोड़ दे। अरे बाप रे, एकर मन चला तो पार्टी भैया। महतारी वंदन योजना के पावर है सब। काबर रो? तो संगवारी हो, फाइनली हमर मन के जो ट्रेन रहिस हवय, तेन आ गले संगवारी हो, और बहुत ही खुशी की बात है, लेट कर लेट से नाइट तो ये देख सकते हो संगवारी हो। क्या कुछ बोलना? संगवारी हो, आ गए हमर मन के ट्रेन, अब हमन चढ़ के जाने वाला है, है ना? नहीं जाने वाला। जाबो। कौन ना हमें? 5। 5। 4। 4, 4। तो संगवारी हो, ये हरे हमर मन के ट्रेन, और थोड़ा सा भीड़ तो रहिस हे संगवारी, लेकिन हमन स्लीपर कोच में रहे हन। एकर नाम से का हे संगवारी, हमर मन के जो डिब्बा रहिस हवय, S5 रहिस हवय, और 13, 14, 15 नंबर के जो हमर सीट रहिस हवय। बाकी जो भैया आथे ते मन ला पहली हमन उतरन दे हवन, और ये धन सिंह थोड़ा एक्साइटेड है। बाकी हमन जैसे ही सब झन उतरिन हे संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली हमन अपन सीट ला पा गए हमन।